हैं? भाई, क्या हो गया? बीच में ना हो ना बेबे। ना भाई। इसने हरामजादी ने, नहीं इसने। ना भाई। क्या हो गया? तो मैंने क्या कर दिया? मन्ने कोई कसर छोड़ी थी? तो मैंने क्या कर दिया? मन्ने कोई कसर छोड़ी थी के? तो मैंने कुछ कराया भी होगा? तन्ने किमे कोनी करया, हैं? अरे मेरी माँ के साथ इसी इसी कर दी तन्ने। क्या कर दिया? अरे मेरी माँ ने मेरे तै बताई कोनी ना, तन्ने गाड दां मैं उठै। तो क्या कर दिया? कुछ कराया भी होगा? करो तेरे। भाई बस। कोनी बैठा दूं। इब लोगां आगे या बात जागी कि छोरी नै आके बहू पिटवा दी, और कुछ बात ना जा। कोनी जा। इसकी अक्कल नहीं लागणी भाई। तेरी वजह तै गई है मेरी माँ उड़ै, तेरी वजह तै। कितने नाक कटवा रहे, छोड़ेगी कोनी छोड़े मेरी। भाई शांति तै। थारे लग रहा, मुंह आग लगे उड़ै। तो मैंने कुछ कराया भी होगा? भाई। और मैं तो कुछ के करया सै? मेरी बात सुन। हाँ बेटी, रसोई कै ताला मार के कोनी गई के तू? सही बताइए। उसने चोर खा थे के तेरी रसोई नै? रुक जा बेटा, या नू कह नहीं, मैंने के करया है, मैं एक एक बार कोनी मार के गई बेटी, मेरे कान लखा, ताला कोनी मार गई। जवाब दे भाभी, जो माँ बोले उसका। न्यू बोली, गैस पर रोटी ना पोइए, अर चून घाल के धर दिया है, कदे चूल्हे कानी रोटी पो ले अपनी। अर न्यू बोली, तन्ने नहीं, तेरे बेटे ने भी मरवा दूंगी मैं। अरे, या सोच तेरी, घटिया लुगाई, मरवा देने। लगा दी ताले, क्या लगाओगे अरे? कोई कोनी बड़न देते नाले। मैंने कुछ भी ना कही, झूठ बोल रही है। झूठ बोला है? भाई। अरे मेरी माँ झूठ कदे कोनी बोले। बेहूदी। बेटा, मेरे कीड़े पड़ के मर जाए। बस माँ, किम्मे कीड़े काड़े रहने दे ना। मन्ने मेरी माँ पर भरोसा है। बस माँ, मेरे पै पाप ये हो गया कि मैं बस समझ कोनी पाया। इसके है ना, ये जो चलित्र करे ना इसने, इसमें उलझ गया माँ मैं। मैं तेरा गुनहगार हूँ माँ, मन्ने माफ कर दे माँ। बेटा, ये भाई, हाथ तू मत जोड़े। तन्ने के किमे गलती करी सै? गलती तो इसने करी सै, पापण ने। जद मैं उरै आ जाऊं ना, मेरे तै बाहर की लुगाई राजी बोल पड़े, पर या ना बोले, या नाक ने चढ़ाई राखे, नक चढ़िया। बेबे, मैं तेरा भी गुनहगार हूँ अर माँ का भी गुनहगार हूँ। मैं ना मेरी भाण तै कदे फोन करके पूछण कोनी पाया कि भाण तू ठीक सै कि नहीं। भाण, मन्ने माफ कर दे। ना भाई। है, अर माँ, तू भी मन्ने बेटा, माँ बाप तो माफ करण के हों। माँ, मन्ने माफ कर दे, मेरे गलती होगी। गलती? अरे गलती तो तन्ने बहुत बड़ी करी सै, ठीक सै? तो मैं गलती मानन लाग रही। माननी कोनी, वा गलती मैं सुधारूंगा ही मैं। अरे बेरा किस तरह? इस घर तै आउट हो ले। ना भाई। मन्ने के कही थी माँ घर तै? ना भाई। बीच में ना बोलो, या जब तक अड़े रहेगी ना। मैं एक और मारूंगा इस तरह। अरे माँ, या फेर नू ए करेगी, मैं आड़े थोड़ी बैठा रहूंगा देखने खातर। बेटी, मैं हाथ जोड़ के एक काम कहूँ तेरे तै, जे कहना, जे मन्ने राखणी हो ने, तो मन्ने इब्बे बता दे ना, मेरी बेटी आ रही, मैं उड़े रहूँ, कोई शिकायत कोनी। ना, मैं तो राखूंगी, तो मैं किते कोनी जाण दूं, मन्ने माफ कर दो, गलती होगी। देख ले बेटी, बेटा। ना, किते कोनी जाण दूं मैं। हर एक आदमी तै गलती हो जाए, मेरे कहने तै माफ कर दे बेटा। जे मैंने इतनी सह के भी मैं इसने माफ करूं, तो तू फिर इसमें तेरे में क्या फर्क रह गया? सोच लिया बापू ने, देख ले, या हो माँ, ठीक सै। कोई बात नहीं। आगी समझ में? तेरे ठोकर लग गई ना। ठीक सै भाई, मैं भी जाऊँ, देख, तन्ने देख्या होगा, थाना में बुहारी छोड़ के आई हूँ। अपना काम संभालो भाई, नहीं तो कल न फिर। ना दीदी, थम भी आ जाओ, रुक जाओ, इब तो आए थे थम, इतनी जल्दी चाल पड़े। ना भाभी, मेरी सासू एकली है और फिर सारा घर का काम करना मैंने। पूछ माँ तै। चाय पानी पी के चली जाइए बेटी। रोटी खा के जाइए दीदी, चाय पानी रोटी खाइयो। भाभी, रोटी मन्ने नहीं, माँ ने अर भाई ने खुआ। रोटी तो इन्हें की तरह लागेगी। इब ते तो तू ये वो इतराज कर रहे थे कि पड़ोसन पूछ ले हैं, फलाना पूछ ले हैं। इब तेरी भाभी खुद पूछे तो तू रुक जाए इब। अरे मैं फोन कर दूंगा, चिंता ना करे। अर कह तो आड़े बुलाऊं। ना भाई, आड़े आए पीछे तो वो ज्योति तो ही गुंडा सै, भी घंटा देगा, घणी पियोगा। अच्छा ठीक सै, तो मैं फोन कर दूं। ठीक सै। मैं कद राकेश की ना माने, मैं बात कर लूंगा और मैं समझा दूंगी। ठीक सै बेटी। ठीक सै। ठीक है। ठीक है मामा, चाय बना लूँ। बेटी, चाय पाछे पीऊंगी। मन्ने एक बात बता दे, तू पहले इसी थी तो कोनी, यो तेरे दिमाग में कड़ तै आया आइडिया मन्ने दुखी करण का? मैं तन्ने किमे भी कोनी कहूँ बेटी, कोई शिकायत कोनी करूँ, तू मन्ने बात वा बता दे। माँ, वा चाची बाला है ना, वा मन्ने भड़काया करती, तेरी सासू इसी है, तेरी सासू इसी है, किसे तै बना के ना रखा करती पड़ोस में, ते तू ए सिखा सके उन्हें सब। माँ, मन्नै माफ कर दे, आगे तै कोनी करूँ मैं। बेटी, तन्नै कोई इसा टेम लग गया देखण का, अक भाई मैं तेरे प्रति कोई बुरी बात सोची हो, कदे तन्नै बुरी बाणी बोली हो मैं? ना माँ, मेरा बस उसकी वो लाग गई थी आदत की, के कहा करती, वा ए सिखा जाया करती मन्नै। बेटी, एक बात बताऊं, मन्नै मेरी लीलो पाछै अर तू पहले। मैं जीऊंगी ना, इतना मैं तन्नै बहू नहीं, मैं मेरी बेटी करके रखूंगी। बेटी, आगे इतना तो न्यू ना करो माँ, थम बैठो, मैं चाय बना के ल्याऊं। माँ। हाँ बेटी। के करण लाग रही है? किमे नहीं, नहाई थी। अच्छा, नहा ली के? हाँ। मन्नै बता दे, क्यों दुखी होती, मैं काढ आऊँ पाणी। ना ए, तेरी भाभी नै घाल दिया था पाणी ये तो। अच्छा, घाल दिया था के? हाँ। ए बेटी, तू भी नहा ले। माँ, मैं नहा ली। अच्छा। अरे, जाण की तैयारी करूँ। किन्नै गया भाई? बाहर नै था। इब्बे के करेगी जाके? माँ, तन्नै ना बेरा, डांगर तिसाए मरते होंगे, वो कित तोड़ै लिकड़ गया होगा ना पीण खाण, तो मुश्किल हो जाएगी डांगरां नै, वो दूध भी ना देंगे। हाँ, या बात भी ठीक है। इसी तो वा एक टाइम धारा पा रही सै माँ, तन्नै बेरा सै। बेटी, तावली चक्कर मार लिए। माँ, तू चिंता ना करे, मैं कह दिया करूँगी भाभी नै, मेरी बात करा देगी तेरे ते। बेटी, मेरा जी तो लागणा मुश्किल सै, अर फिर तू जाणे है सारी बातां नै, इब के कहणा है, के भरोसा, आजकल किसे का भरोसा कोनी। किमे बात कोनी माँ, इब सारा सही हो गया। माँ। हाँ बेटा। के बातचीत करण लाग रहे हो? किमे बेटा, ये बेबे जाण की कहे है। इब्बे जाण की कहो? रुक जाण दे बेबे 2-3 दिन और। ना भाई, तन्नै बेरा ही सै उसका, अर फिर दूध कोन देवै भैंस श्याम नै। ओहो, ये भी डांगरां आला भी खसम ना हो गया। भैंस आली छोरी नै तो भाई ल्यावै ही नहीं। इतने भैंस शरत कोनी घर में आए बिना, ये भी तो दिक्कत सै। ठीक सै भाई, छोड़ आ। छोड़ आ के, मैं भी जाऊंगा। तू कित जाएगा? आ लिया फोन मेरा भी, बोले भाई जल्दी आ जा, क्यों प्राइवेट नौकरी है माँ, दिक्कत तो सारी सै प्राइवेट नौकरी। ठीक सै फिर, बस में बिठा दिए बेबे नै। हाँ, मैं उड़ै बिठा के बस में भी चले जाऊंगा। और के? ठीक सै भाई, तो फिर चाल, क्यों घाम करै सै? चलांगे, बस वो रोटी बना दे, रोटी खा के और फिर चलांगे, हैं? भाई, रोटी तो ठीक है, पर तू सांझ आली बात का ध्यान रखिए। सांझ आली बात तो मेरे याद सै बेबे। अरे के बात थी? अरे माँ, वा बात थी वो जो दुखी दुखी करण आली, इब कोनी करे वा, ठीक सै? बेटा, इब्बे पूछ ले ज्योति नै, जे नाराज हो तो मैं फिर चली जाऊँ। ओह, नाराज नहीं, थमनै दिखदी कोनी, कितना बदलाव आ रहा उसमें। वो तो ठीक सै, पाणी पुणी घाल दिया, सवेरे चाय भी देगी थी। कोई बात नहीं, न्यू ही रहेगा। ठीक सै भाई, मैं घलवा लूँ रोटी राटी, हैं? ठीक सै भाई, घलवा ले ले। ठीक। खा ले रोटी जा। मैं ला दूँ? ना, मैं पाछै खा ल्यूँ। चल ठीक। जा खा ले रोटी। ठीक सै माँ। फिर तेरी भी ल्या द्यूँ आड़ै। ल्या दिए, के कहूँ हूँ। हाँ। तू मेरा बेरा लेंदी रहिए बेटी। माँ, तू चिंता ना करे, आंदी रहूंगी मैं। ठीक सै, जा खा ले रोटी। ठीक सै, मैं तेरी भी कह दूंगी ज्योति नै, दे जाएगी रोटी आड़ै, हैं? अरे रोटी ल्याओ थी रे। लेट हो जावांगे फिर। बैठ। वो रोटी बनाण लाग, रोटी जल जाएगी तवा पर। अरे बैठ ना, रोटी नै जलण दे। हाँ। न्यू था ना। माँ का थोड़ा ख्याल रखिए, ठीक सै? ठीक। हाँ, कोई किसी प्रकार की शिकायत नहीं आनी चाहिए। जै शिकायत आ गई तो इब की बार मैं माफ़ नहीं कर पाऊँगा, या बताऊँ पहले। तो थारी माँ कहण लाग गई तो मेरे तै कुछ, तो मेरे तै बर्दाश्त कोनी होगी। माँ किम्मे भी कोनी कहे, अर बेचारी पहले भी किम्मे कोनी कहा करती। वो अपना जो दिमाग सै ना, इसनै सही राख, न्यू ना सोच्या कर मेरे तै कहे है। तो मैं सुधर गई ना, ये भी थाम कहो मेरे तै। नहीं, नहीं, मैं तो कहूँ, क्योंकि हम जावां ना भाई, थोड़ा ध्यान रखिए तू। न्यू तो मन्नै तेरे पे पूरा भरोसा है। ठीक। ठीक सै, कर ले काम। रोटी राटी घाल दी माँ खातर, हैं? ठीक सै। ठीक। हाँ, लीलो खातर भी घाल दिए। ठीक है। हाँ, लीलो नै भी लेके जाऊंगा मैं, हैं? हाय। सूट तो सुथरा है बेबे, तेरी भाभी ने सुथरा सीम राख्या। अम्बा माँ, रात रात में कड़े सूट सीमै थी या। तो? ज्योति सिमा के ल्याई थी ना घर तै, वो सही, उसका ढीला था। अच्छा। अरे मेरे तै कहवै थी, ले यो पहर ले, मेरा आ गया फिट। ठीक सै। और? आदर मान तै दे दे, वो बढ़िया है बेबे। पहरण तो कोनी देंदा भाई। के बात है, तैयारी कोनी हुई है? भाई, हो ली मैं तो, चाल खा ली रोटी राटी मन्ने तो। खा ली के? और? ठीक सै। माँ, थमने खा ली? खा ली बेटा। जा बेबे, थमने तेरली भाभी बुलाओ। हाँ, जाऊँ भाई। माँ। हाँ बेटा। ये बन कोई भी किसी प्रकार की पहली बात तो कोई बात हो कोनी, और बाई चांस हो जाए ना, तो मेरे धोरै घंटी मरवा दियो किसे का फोन लेके एक बार। ठीक सै बेटा। अब दुखी ना पाइयो माँ, और जो यो काम करे है नी, यो ना करियो। बेटा, मैं के करके राजी थी? वो तो मन्ने बेरा है। हाँ। कोई लुगाई अपने घर तै पैर ठावै नी, तो मजबूरी में ठावै, चारों पासे देखना पड़े है, हैं? अर मैं तो हिम्मत भी कोनी थी, आगी तो मन्ने लेगी भाई। हैं? इसी माले क्या न करे, मैं फेर लिकड़ के जाऊँ। ठीक सै माँ। ठीक सै, बिठाइए बस में बेबे ने। ठीक सै, अगर कोई पीसे पैसे की जरूरत पड़े ना, तो मैं दीपक तै कह के आ रहा हूँ, हैं? चुपचाप ले लियो, मैं आप देंदा रहूँगा, हैं? बेटा, मन्ने क्या जरूरत पड़ेगी, कोई गोली दवाई ल्या देगा, कह दिए बस। फिर भी माँ, कोई भी बात हो किसी प्रकार की भी, तो ले लियो उस पर। किते सत्संग में जाना है या फिर किते तीर्थ यात्रा पर जांदी रहा करो माँ, ठीक सै? ठीक सै। इस पर ना मांगियो, हैं? कोनी मांगू। ठीक। ठीक। ठीक, हम जाओ भाई, हैं? ठीक है बेटा। आ जा बे। ठीक है माँ, ख्याल रख। ठीक सै बेटा, तेरी कमाई में बरकत हो। चलो ना। चलो। चलो। माँ, जाऊँ। ठीक सै। और ध्यान रखिए तेरा। अच्छी बात। के बात सै बुढ़िया, के चुगली करे थी मेरी तू? बेटी, मैं तो किमे चुगली ना करूँ। मन्ने सारी सुनी थी के माँ बेटी थम बतलाओ थी। ये मैं तो किमे कोनी बतलाई बेटी। तो अपनी छोरी खातर तो इतने आंसू बहान लाग रही है, कदे मेरे खातर को बहावै ना। बेटी, मन्ने तो कदे फर्क कोनी समझ्या। बस रहण दे, मन्ने सारा बेरा है, के फर्क समझे, के नहीं समझती हूँ। हाँ बेटी, वो छोरा रहे था तो राजी राजी बोली, तू फिर रंग बदल गई। तो काम मैं इसे करा है, मैं के करूँ? ये मैं क्या खातर चुगली करूँ थी? मन्ने सारा बेरा लाग गया, इस तरह मैं लिकड़ू थी ना, रोटी लेकर उठता है, दोनों माँ बेटी के चुगली करो थी, सारी सुन गई थी मैंने, और मन्ने देख के चुप हो गए तुम। ए बेटी, जो तेरे मन में जहर भरया है ना, मेरी खातर, मेरी बेटी खातर, उसने काढ़ दे। अर मैं ना इसा काम कोई ना करूँ, जिसते तेरी अर राकेश की नीची नाड़ हो। अर बेटी, मन्ने दो रोटी चाहिए, ये खाट पे बैठी ने देंदी हो, तेरा भला करेगा राम। और है मेरा राम भला, ठीक सै, रोटी वाली तो काम कोनी करती। तेरी बेटी लेके गई थी तने, आ गी तीसरे दिन उल्टी, पार पड़ेगी बुढ़िया मेरे धोरे तेरी। बेटी, तन्ने मंगाई थी। मन्ने तो कसी नोते दे थी, न्यू बता ना बुलाण खातर, ले आएगा तेरा बेटा, ले आएगा, मन्ने कोनी कही उसते लेण की। हाँ, ये तू काल तो माफी मांगे थी कि मैं आगे इसा काम कोनी करूँ। इसका मतलब तू माने कोनी बेटी। मैं एक बात कहूँ तन्ने, तू सीधी कह दे मेरे बेटे ते अक मैं तेरी माँ ने देख के राजी कोनी। बेटी, मन्ने किते और छोड़या होगा, वृद्धाश्रम में, किते और कोई संस्था होगी उसमें छोड़या होगा। तू भी क्यों दुख पावे है? अरे क्यों मेरा सताप कर रख्या है? मैं रोए जाऊंगी, तू अच्छी भूंडी बोले जाएगी। बेटी, और सुना, और सुना, यो घर बस्या बसा रह जाएगा। तू एक दिन न्यू कह दे, अक स्याणा, मैं तेरी माँ ने देख के राजी कोनी। बेबे, चाहे मैं कित्ते मरूं, कित्ते कटूं, कित्ते जाऊं, मैं हट के आगे न्यू कोनी कहूँ, बहू मन्ने दो रोटी दे दे। कड़े सै रोटी बुढ़िया, न्यू बता, आजकल करते करते रोटी कोनी, और तू तो ठाली बैठी रह है। न्यू ही ना मिले रोटी, ठीक सै, भाज भाज काम करे कर मेरे आगे। बेटी, इब के इस उम्र में काम हो सै मेरे पे? अच्छा, उम्र तेरी कितनी होगी? तू मेरे ते जवान लागे है, अच्छी खान लाग गई, अच्छी मोटी ताजा पड़ी तू। ए बेटी, तेरा मुंह, तेरे मुंह आगे मैदान सै, किमे कह दे। बस रहण दे, तन्ने यो आया फफड़े दिखाने, ठीक सै। जाकर भांडे मांज ले, कितने पड़े, तन्ने किते हांडना कोनी, जाकर बर्तन बैठी बैठी मांजने हैं। करे तो माड़ी ए कार सै तू। के माड़ी करूँ हूँ? ये भांडे मांजे तो कोनी मेरे पे। क्यों रहा है? हाथ टूट रहे हैं? खड़ी हो ले जा। ना बे। बोरा सी पड़ी रह खाट पे। देख जीवड़ा, के के देखना पड़ेगा। देख, बहू के तावली रंग बदली। कै तो न्यू कहती, माँ, मैं इसा काम कदे भी कोनी करूँ। अर छोरे के जांदे फेर सीख जावे। हे राम, मन्ने टाले क्यों नी? कितने के दुख देखणे पड़ेंगे, बेरा कोनी। कड़े कड़े ठोकर खाणी पड़ेगी। बेटी के गई थी, ओड़े भी कोनी टिकण दी। इसा तावळा तो किरलिया भी रंग ना बदले, जिसे तावळे बहू ने बदले। बर्तनां तै के सरे, के बेरा गोबर चुग चुग थेपड़ी तै पुआवेगी या बहू मेरे पे। के सबकी बहू इसी होगी, के मेरे कर्म में लिखी है, बेरा कोनी। हाँ, वो तो करूँ ही हूँ, लेकिन काम भी इतना हो जाए। अरे, काम तो करना ही पड़ेगा, लेकिन खुद का भी ध्यान रख। अगर तू, तेरा किमे हो गया, फिर कौन करेगा घर की देखभाल फिर? कुछ भी ना होया करे, काम तै के आदमी माड़ा हो है? माड़ा तो कोनी हो, फिर? बात तो ठीक सै। रख्या कर ख्याल तेरा भी, टेम पर रोटी राटी खा लिया कर। ना, खा लूँ। हैं? खा लूँ रोटी राटी तो। ओह। सारी धांस रेती में बचेंगी। ओह। तो माँ कड़े है? माँ तो सत्संग जा रही है। मेरा माँ तो जब भी फोन करूँ, सत्संग में पाओ माँ। तो माँ फ्री रह है, क्या की टेंशन है तो? टेंशन तो कोनी, हम के टेंशन दे के राजी हाँ। बस तो। तो माँ हो ना, मेरी बात जरूर सुनिए। हाँ, ठीक सै, करा दूंगी। हे भगवान, कैसा बुढ़िया बनी हो? ए बेटी, खांसी उठ गई। पर कुछ कोनी हो रहा, तन्ने सारे गिलास फोड़ दिए, ठीक सै? अपने गिलास सारे फोड़ दिए। हे बेटी। कितने बार लगा रखे है? हाथ में छूट गया। हाथ में छूट गया। तू कब पड़ी ने? क्या हो गया बेटी? के पाड़ टूट गया? अरे है बुढ़िया, बस मैं एक काम करूंगा अभी भाई। के करवाओगी? ये पकड़, ये पोछा मार। ए, बेटी। मार पोछा। मार जल्दी सी। ए, मेरे पे की लग गई बेटी? लग तो खड़ा दिया, तन्ने खबर सब लगी रहा है। ऐसा जुल्म ना करे बेटी। एक बताऊं, ये बार बार एक तो हाथ ना जोड़े कर, बताऊं। मैं भी तेरी माँ सूं, न्यू कहा करे, जामण आली पाप की हो है, अर सासू धर्म की माँ हो है, ऊपर आला तै डर ले बेटी। डर रही सूं मैं, ठीक सै? अर वा बात सारी याद है, उस दिन तन्ने मेरे माफी मंगवाई थी ना, पां पकड़वाए थे, बुढ़िया सारी याद है, ठीक सै? बेटी, मन्ने के तेरे तै कही थी, तू माफी मांग ले। अच्छा, ये ड्रामे करते हैं, तू गलियां में सारा मोहल्ला तन्ने थू थू करवा दी थी। तेरा रोज का काम हो गया, ठीक सै? रोज का, और मारे चुपचाप पोछा। देख मेरी के बिरान माटी कर दी। पाणी तो किंडा के जुल्म हो गया। उठण की हिम्मत न को बैठण की, देख के जुल्म कर रही है। कोई सुणदा गिणदा हो तो जवानी में मर जा, बुढ़ापा क्या नाम है। इसी बहू तै तो राम बचावे। रे बेटा, कौन सा जन्म का बदला ले लिया मेरे पे? देखी जागी, कद राम ठावेगा, कद इस नरक तै पैंडा छूटेगा। और कोई सा काम करना पड़ेगा, बुढ़िया तै पैंडा छूट जा और मेरा नाम भी ना आवे। ज्योति, ए ज्योति। हाँ। बेटी, मेरी खाट कड़े है? अच्छा, तेरी खाट बतानी है के? चल, आज मैं बताऊँ तेरी खाट कड़े है। बता कड़े आ जा, तेरी खाट बताऊँ कड़े है। सही जगह पर रखी तेरी खाट है। सही जगह पर है बेटी। बेटी, गेरेगी के? उतर ना बुढ़िया जल्दी सी। देख, यही तेरी खाट। सही जगह पर मेरी खाट। बेटी, आड़े की गर्मी में रहा जावैगा? अच्छा, तन्ने गर्मी लगे है के? गर्मी लगे है? इन्ने क्यों मारा मन्ने गेटी? कुछ भी ना मारे तो चल। देख, के बोला, इसी के जमा ए खोटे करके उतर रही हूँ। हे बेटी, इतना बड़ा आंगण में देख, मेरी खाट न जगह कोनी। अनाज के कट्टे पड़े, निरे मूसे हांडे। इसी गर्मी में कुकर रहूंगी? किसने कह दूं? बेटी थी बाट की, न्यू भी कोनी संभाल्या, मरूं सुख जीऊं। वा पंडा छुटांदी हांडे थी। अर बेटा भी न्यू फोन करके न्यू भी कोनी पूछे, माँ का के ज्ञान। राम, ठा ले मन्ने। इसा जीणा तै मरणा अच्छा। के करेगी रोशनी जी के? मेरा नाम भी मौत कड़े लुक रही है। भाभी, माँ, भाभी। हाँ। नमस्ते। नमस्ते। दीदी, एकदम किस तरह? तुमने फोन फान कुछ भी ना करया? भाभी, फोन ठावै तो कोनी तू, कितने फोन कर राखे तेरे फोन पे। दीदी, मैं फोन किस तरह ठाऊं? मैं काम कर लागी रहूं, जिब थारा फोन आवे। रात यार तो माय रखा फोन। एक आधी बार तो देख लिया कर। कौन बोले लीलो वर्गी? ये मेरी बेटी आ गई, के मेरी मरण की बाट देखे थी। अरे माँ, ये कड़े जा रही है? माँ सत्संग जा रही है। अच्छा, सत्संग जा रही है? हाँ। आ जाओ, चाय बना थारे खातर। लीलो। माँ, ए माँ, माँ नू के करे है? माँ। ए बेटी, तू ठीक आ गई, आई हुई मन्ने कांधा और दे जाइए। माँ, न्यू क्यूकर बोल रही तू? भाभी, के सुणूं मैं यो? माँ, चुप हो, चुप हो माँ, बस माँ, बस। ए, मन्ने गोली ला के दे दे, तेरा पंडा छुट जाएगा। ना माँ। तू भी पंडा छुटा के चली गई। भाभी, तू तो न्यू कह थी माँ सत्संग में जा रही है, यो है सत्संग? ए किसा सत्संग सै, मेरे पै झाड़ू पोछे करवाओ, तेरा जानते रंग बदल। भाभी, के सुणूं मैं यो? ए ना कहवे। माँ, तेरी कड़े पार पड़ती होगी या मेरे ऊपर हाथ ठावे? हाथ कोन ठांदी, ठीक सै, तन्ने 3 दिन राखी थी, उल्टी भेज दी थी, इसी तू राख लेंदी इसने। तू कहणा के चाहवे है? अक मेरी माँ भली कोनी? भली तो तू कोनी, जो राख कोन सकती एक बूढ़ी ने। तो ले जा इसने, कौन रखे, कौन हाँ, हाँ, तेरा भरोसा कोनी, मैं लेके जाऊंगी इसने। ले जा, देख लिया मैंने थारा सांग। ये बेटी लड़े। माँ, लड़ती कोनी मैं, देखी कोन जांदी माँ मेरे पै नू। बस माँ, तू क्यों हाथ जोड़े है? हाथ तो ये जोड़े टाइम आण पे। ले जा तो इसने, बता दिया, ठीक सै। मन्ने राम कोन ठांदा, मेरी खटली न बस माँ, बस, बस। ले झोला ठा के आ जा जित्ते। जाके देख, मेरी इसी भूंडी जगह, उस ना जाड़ा में काट के रखी, ना उसमें पंखा। अरे जान के मूसे कुतर की सारी। बस माँ, तू न्यू ना करे। यो तो अगत ना अगत त्यार सै। आज तेरी खाट उसमें है, काल टाइम आण पे इसकी भी उसे में पाओगी। चिंता मत करे माँ। और भगवान ने तो न्यू कहूँ, इसने राकेश से बेकार बालक देवे, जो इसकी इसी बिरान माटी करे, जिसी इसने राकेश पै करवा रखी मेरी माँ की। तो मेरे तो होंगे सो होंगे, वो तेरे भगवान सोच रखी, तेरा कदे होए कोनी। ए बेटी, तू मुंह खुलवावे। ओछा आदमी ओछी बात करेगा, तू क्यों अपनी कोख न खुसवावे बेटी? ले जा इसने, जा। दोनों माँ बेटी लागी फपड़े खाणा। भाभी, मैं फपड़े ना दिखांदी, अर भगवान ने ठीक कर रखी मेरे गेले, जो मेरे तो औलाद ना दे रखी। जब थारे बरगी निकम्मी औलाद हो जाए ना, तो मेरी भी खाट ना जगह ना रहे, जिस तरह थम रहे निकम्मे। अर माँ, भाई कित नै जा रहा है? वो के आया है ड्यूटी पर, तो उसका तो फोन भी ना आया, और आया होगा तो इसे तो आया होगा। माँ, फोन तो आंदे होंगे, जिस तरह मेरे ना बताए ना इसने, न्यूए भाई के भी ना बताए होंगे तेरे तै। ना बताए, क्या करी बोल? अरे बस माँ, रो मत। हम कुछ ना करां, ऊपरला बैठा सबका न्याय करण नै। तू जा, ले जा, जा इसने। ले जा, जा इसने, इसने तो मैं ले जाऊंगी। आने वाले टाइम में तू देख लिए, तेरे तेरे घर के भी ना आएंगे जे, इसके खातर तो मैं सूं। तू ले जा तो, तन्ने मैं देखूंगी कितने दिन रखेगी इसने। हाँ, हाँ, इसने तो मैं लेके जाऊंगी, तू जा ना, ले जा तो। पर तू देख लिए, आने वाले टाइम में तेरा क्या हाल होगा। तब मैं भी देख लूंगी कितने दिन रख लेगी। और जब इब उस घर में आ गए ना, तो थारी सानी बना दूंगी दोनों की। कोई कोनी आवे, ठीक सै? फिर तू उसने ले के भेज देगी। बैग ठा ठा झोले ठा ठा। घर सै मेरा, हक सै इसमें मेरा, थारा उसमें कुछ कोनी, ठीक सै? जब तो ले जा, ले जा इसने। चल माँ। ए बेटी। और इसे माँ बेटी, चल तू। मन्ने किते धक्का दे। पूरी ठिकाना मेरा धोरे भी लगा ले, चाहे कितनी भी। बस माँ, रो मत, चल तू। तेरे कन तेरा ठिकाना तो टोह ले। तू चल ना, तू अपने खसम ने ना रखती घर में, तू इसने रख। ठिकाना रखे ना। मैं तो रख रही हूँ मेरे ने, अरे भी इसने रख लेंगे। रख ली तो मैं भी देखूँ कितने दिन रखेगी तू। आणा इसने उरे है, टुकड़े तू उरे खा गया। बुढ़िया।